राम राम भाई सारे भाईचारे नै। बड़ा दुख होता है मेरे भाइयों, जो मेरे भोले किसान, भोले साथी, वे आंदोलन की लड़ाई को नहीं समझ पा रहे, वे आंदोलन की चाल को नहीं समझ पा रहे, वो आंदोलन किस प्रकार से चला हुआ है। आंदोलन की आज कड़वी सच्चाई आप लोगों के सामने बताता हूं और बताते हुए मुझे बड़ा दुख भी होता है। कोशिश करना अपने जीवन की 5 मिनट जरूर निकाल लेना। वे 5 मिनट निकाल कर अकेले में ठंडे दिमाग से बैठ के इस वीडियो को देखना, और वीडियो को देखने के साथ साथ बैकग्राउंड में जाके, अपने बैक में जाके सभी भाई विचार विमर्श जरूर करना, सोचना जरूर। स्पेशली हरियाणे वाले, यूपी वाले, राजस्थान वाले भाइयों को बोल रहा हूं मैं, और पंजाब वाले भाइयों को, जो आंदोलन से जुड़े हुए हैं या जिसने आंदोलन में जो भी सहयोग दिया है या आंदोलन की जो भी भागीदारी करी है, उन सभी भाइयों के लिए यह वीडियो भाई गौर से सुनने की है। आप सभी साथियों को बता दूं, मैं अपनी बात शुरू करता हूं, आप लोगों का काम है भाई, अगर मैं सच्चाई बोल रहा हूं, सच्चाई बातें कर रहा हूं, तो इस चीज को आगे से आगे शेयर करने का। बड़े दुख के साथ बताना पड़ रहा है कि कल फिर आप लोगों को पता ही है करनाल में क्या हाल हुआ, क्या खून खराबा हुआ, कैसे लाठियां चली हैं, कैसे हमारे भोले भाले किसानों को फिर पीटा गया है, कैसे भोले भाले किसानों को फिर लहू लुहान किया गया है। इससे पहले भी कई बार यही कार्य हो चुके हैं, आप सबको पता है इस बात का। दुख एक बात का है, बार बार लाठी गरीब किसान पर पड़ती है और बाद में किसान नेता वहां जाकर, किसान नेता वहां जाकर उस चीज का श्रेय लेते हैं। बाद में किसान नेता इस लड़ाई को ये बताते हैं, जब शाम होती है, हम लड़ाई जीत गए। थोड़ी बहुत अगर आंखों में शर्म हो, सबसे पहले तो मैं किसान नेताओं से ही पूछना चाहूंगा, थोड़ी बहुत अगर आंखों में शर्म हो, 20, 30, 50 गरीब किसानों के जो आप सिर फड़वा देते हो, टांगे तुड़वा देते हो और बाद में कहते हो हम लड़ाई जीत गए। कौन सी लड़ाई जीते हो भाई आप लोग? आप लोगों से पूछना चाहता हूं, जो शाम के टाइम आप जश्न मनाते हो, ये कहते हो हम लड़ाई जीत गए, कौन सा झंडा फहराया है आपने? जो रक्त वहां पे बहा है, जो गरीब किसान को चोट लगी है, क्या वो चोट भर दी आपने? उस किसान के लिए क्या किया? आप लोग वापस जाकर भाई अपने धरनों पर बैठ जाओगे। एक गरीब जिसका सिर फूट गया, जिसके टाके आए हैं, वो दवाई भी अपनी जेब से लेता है। एक गरीब जो खून में लथपथ होता है, वो अपने घर जाके अपना इलाज कराता है। यह लड़ाई लड़ते हो आप लोग? आप लड़ाई लड़ रहे हो या अपने आदमियों को कमजोर कर रहे हो? आप सभी साथियों से पूछना चाहता हूं मैं, सबसे पहले सबको पता है सरकार की क्रूरता का। सरकार दिन प्रतिदिन लाठियां बरसा रही, किस मारे? सरकार तगड़ी है, आप लोग सरकार के गुलाम हो, समझे? सरकार को कौन लेके आए? मेरी युवा भेड़, जो सुबह से शाम तक, शाम से रात तक फेसबुक, सोशल मीडिया, अखबार, पत्रकार, हर जगह इन मूर्ख आदमियों ने जो प्रचार किया ना, तेल 500 रुपए लीटर हो जाओ, वोट दूंगा मोदी जी को। दे लो अब। जब 500 रुपए लीटर तुम कह रहे हो, 2024 तो आने दो, 500 रुपए लीटर करेगा तुम्हारा बाप। हर रोज 25, 30, 40 रुपए सिलेंडर पे बढ़ रहे हैं, डीजल बढ़ रहा है, पेट्रोल बढ़ रही, गैस बढ़ रहा। हर रोज किसानों पर लाठियां चार्ज हो रही है, हर रोज भर्तियां कैंसिल हो रही हैं, हर रोज गरीब आदमी मारा जा रहा है। मूर्ख इंसान, मूर्ख इंसान आईना दिखाने के बाद भी आईने से आंखें मीच के प्रचार प्रसार में लगे हुए हैं। युवा तो इतने बौखला गए हैं, 5-6 हजार रुपए लेने के चक्कर में सोशल मीडिया पे दे पोस्ट, दे पोस्ट, दे पोस्ट लगे रहते हैं और पिता अपना सिर फड़वाता घूम रहा है। शर्म और दुर्भाग्य की बात, सबसे बड़ी शर्म की बात भाई, आज आप लोगों को बता रहा हूं, मेरी बातें कड़वी लागेंगी, चाहे को आंदोलन में बैठा हो, चाहे को अपने घरां बैठा हो, चाहे बाहर बैठा हो। मेरी भी आत्मा इस चीज तै भरी थी। मन्नै जब सच्चाई का बेरा लाग्या, लोगां नै मैं भूंडा लागण लग गया। अब गौर से बात को सुनना भाई, कड़वी लागेगी तमने भी, आंदोलन में जो बैठे उनने भी कड़वी लागेगी। उससे पहले ही कह रहा हूं, नीचे शेयर का बटन होगा, सारे साथी एक बार दबाओ, दबाते ही सोळे हाथ ने लिख्या पाओगा शेयर टू ग्रुप। आप सभी साथियों से विनती है भाई, सभी साथी इस वीडियो को तुरंत आगे पहुंचाने का काम करें। हो सकता है मेरी बात से 10, 20, 30 आदमियां की सोच तो बदलेगी। सबसे पहली बात, सैकड़ों किसानों के सिर फूट जाते हैं, और जो नेता बना रखे हैं हमने, वे नेता कहाँ हों भाई उस टाइम पे? वे नेता कहाँ चले जाएं सिर फूटण के टाइम पे? सिर तो गरीब आदमी का फूटण लाग रहा। नेता आके भाषण देके उड़ै अपनी नेतागिरी झाड़ै फिर, हैं भाई? और जिनको पुलिस मौके पर पकड़ ले है, जिन नेताओं को, जिनको केस लगा दे हैं, जिनको जेल के वो गाड़ी के अंदर बैठा ले हैं, उन शाम नै छोड़ दे हैं। यो जीत का नाटक किस मारे मनाओ तम? कौन सी जीत सै या? लोगां का जो गुस्सा हो है, लोगां में जो आक्रोश आवे है, उन शाम तक तम अपने आप ठंडा कर दो हो। किस लिए? कदे कोई क्रांति ना भड़क जा, कदे आदमी सच्चाई में ना उठ जा। सोचने की बात, इतने बड़े तुम नेता हो, करनाल के पास इतने बड़े बड़े योद्धाओं के, छत्रियों के गाम हैं, क्या इतनी हिम्मत थी प्रशासन लाठी बरसा दे? आप सभी साथियों से पूछना चाहता हूं, खाली करनाल, करनाल के छत्री योद्धाओं के गाम बस में ना आवे, बाकी दुनिया को तो भूल जाओ, बहुत बड़ी दुनिया, उसको एक तरफ छोड़ दो। एक बात और बता दूं भाई, मुकदमे, लाठी चार्ज अकेले हरियाणा में क्यों होने लग रहे, पंजाब में क्यों ना होते, उत्तर प्रदेश में क्यों ना होते, राजस्थान में क्यों ना होते, दिल्ली में क्यों ना होते? खाली हरियाणा में लाठी चार्ज क्यों होने लाग रहा है? कहीं आप राजनीति का शिकार तो नहीं होते जाण लाग रहे हो? आप सभी साथियों से पूछता हूं, कहीं आप राजनीति का शिकार तो नहीं होते जाण लाग रहे हो? एक सिंगल नेता बता दो किसे का लठ लाग गया हो। ये जो किसान आंदोलन में सिंगल नेता बता दो किसे का चोट लाग गया हो, सिंगल नेता बता दो जिसके मौके पर जो खड़्या हो, ये नहीं होते जब लाठी चार्ज बड़ा हो है। सच्चाई पता क्या है? 5 सितंबर को, आने वाली 5 सितंबर को मुजफ्फरनगर में पंचायत होनी है। आप सभी जाना वहां, सब जाना, सबके सब ज्यादा संख्या में जाना। मैं गारंटी के साथ एक बात कहता हूं, गारंटी के साथ एक बात कहता हूं, वहां हरियाणा वालों की संख्या 70% होगी, यूपी वालों की संख्या सिर्फ 20% पाएगी, 20%। कारण क्या है भाई? ये जो बड़े बड़े नेता बने हुए हैं, ये अपने घर में, अपने नजदीक में, अपने शहर में, अपने जिले में क्रांति क्यों नहीं कर पा रहे? अकेले हरियाणा में क्रांति क्यों कर पा रहे हैं? 2022 का चुनाव नजदीक है। 2022 के चुनाव तक यो आंदोलन चलेगा। कदे तम किसे बहम में जीते हो, आड़े लिख के दे दूं, उससे पहले इस आंदोलन का समाधान नहीं होगा। कितनी भी पुरानी बात ठा के देख लियो, हर्ष छिकारा की एक भी बात झूठी पाई हो तै। जी जान तै आंदोलन में जुड़े हुए हैं, जुड़े हुए थे, खून की जगह खून बहा रख्या है, खुद का पैर तड़वा रहे हैं, खुद की कमर में चोट मरवा रहे। जब ये बात कहा, घरां बैठ के ये बात ना कहते, घरां बैठ के ये बात नहीं कहते, पहले लठ खा रहे हैं जब ये बात कहा, समझे? जो युवा है, आपके नजदीक के युवा जितने भी, उननै तम मौका नहीं देते। मैं अपनी बात नहीं कर रहा। और युवा साथी, उन तै मौका दो, वा थारी ठाड़ है, थारी ताकत है, वे थारे लिए लड़ाके हैं, वे थारे लिए जी भी दे देंगे। तम उन मौका इसे इसे माणसां नै देण लाग रहे जो समय पर पाते नहीं। राजनीति बताऊं, ये क्या राजनीति चल रही है? 2022 में उत्तर प्रदेश के अंदर चुनाव है, चुनाव। उस चुनाव से पहले इस आंदोलन का समाधान नहीं होगा, गारंटी है। और उसके बाद थारे पिछवाड़े पर लात लागेंगी, आंदोलन होए नहीं गा, या भी गारंटी है। आज सुन लेना इस कड़वी सच्चाई को। बात क्या है, आप लोग इतने बड़े मूर्ख हो, बाहर के आदमी को सिर आंखों पर 1 मिनट में बसा लो हो, बाहर के आदमी को हद से ज्यादा इज्जत दे दो हो, और जो आपके खुद का आदमी होता है, आपके घर का आदमी होता है, आपके नजदीक का आदमी होता है, उसकी करो तम टांग खिंचाई। यो ऊपर नहीं जाना चाहिए, बाकी अपनी इसी तीसी कराओ, आड़ै आके चाहे कुत्ता हवा ले जाओ, यो आदमी ऊपर नहीं जाना चाहिए। ये थारी कड़वी सच्चाई है। आंदोलन कदे न्यू मान रहे हो, तम आंदोलन चला रहे हो, कदे न्यू मान रहे हो, कांग्रेस सरकार आंदोलन चला रही है, कदे न्यू मान रहे हो, किसान के कारण आंदोलन चल रहा है। सच्चाई ये, लोग बैठे हैं दिल से, जान से, सारे के सारे किसान बैठे हैं, लेकिन आंदोलन थारे हाथां में नहीं है। कठपुतली बन रहे हो तम, कठपुतली। थारी कमी है इस मारे बन रहे हो, थारी कमी है इस मारे पिट्टो हो। या सारी सियासती खेल है यो, कठपुतलियां ऊपर से चला रही हैं। आप लोगों पर लाठियां बरसाई जाएंगी, आपके नेता होंगे, राजीनामा करवा देंगे, तम फिर अपने नेता की जय जयकार करोगे। कितना बढ़िया नेता रे, देख्या मौके पै आके सरकार को सीधी धमकी दे दी, बख्शांगे नहीं भाई। सारे के सारे शाम नै मुकदमे उल्टे करवा दिए। मुकदमे उल्टे क्यों नहीं होंगे भाई? एक बार ये देखो, कहीं ये खेल तो नहीं है, आप लोगों के साथ ये मजाक तो नहीं हो रहा है? आपका नेता बाद में आता है, सारी वाहवाही लूट के चला जाता है। थोड़ा समझने की कोशिश करो, समझने की कोशिश करो, अपने बच्चों को टूटने मत दो, अपने आंदोलन को टूटने मत दो, औरां नै हवा मत लेण दो। कितण्याक नै नेता बनाओगे, न्यू बता दो। अरे कम से कम इन नेतापणे नै छोड़ के अपने बच्चे, अपने बाळकां का साथ दो। बाळक कौन? आपके हर एक 10 गामां के भीतर का जो बाळक मजबूत हो, जो युवा हो, जो आपको लगता हो अक भाई एंडी छोरा है, कती साफ है, लड़ाका है, उस भाई का साथ दो। अरे 6500, टोटल 6600 हरियाणे में गाम है, 6650, 6650 हरियाणे के गामां में के हर एक 10 गामां में के थारे तै एक बाळक कोन्या छांट्या जाता के? छंटनी तो करनी चाहिए तमने। थारे बाळक तमने सिर पर ठाए हांडेंगे आंदोलन में। हरियाणे का वो खून है, उबळता हुआ खून, अपनी छाती पर चोट खांगे, थारे नहीं लागण देंगे। उन लड़ाक्यां नै आगे ल्याओ। 6600 जो गांव हैं, उनमें के कम से कम 600 बाळक अपने छांटो। वे 600 बाळक पढ़े लिखे, मजबूत, ज्ञानी हो, जो आप लोगां नै ऊपर लेके जा। मेरे जिसे नहीं, अपने जिसे छांटो, जिसे लड़ाके तम हो उसे छांटो, समझे? उन बाळकां पे अपना जो थारा किसानी का जो लड़ाई है, इसका जुआ नए बाळकां के कांध्या पर टेको, जै तमने जीतना है तो। अर भाई, बाकी न्यू लाठी खाते रहोगे, या लाठी खाणे की जो थारी परंपरा है, या परंपरा 2022 में खत्म होगी। 2022 तक यो आंदोलन न्यू चालता रहेगा। जितना बड्डा आंदोलन होता जाएगा, उतने आप लोग कमजोर होते जाओगे। बाकी ये सच्चाई है, बाकी आप लोग मानो ना मानो, आज तक तमने मानी भी नहीं है। इतिहास उठा के देख ल्यो अपने एक साल के बैकग्राउंड का, इब हाल का है। जड़ै थारे लठ लागे, को थारा नेता भी पिट्या है के? थारा नेता उस टाइम पर कड़ै चल्या जा, कौन सी दुनिया में खो ज्या है? थारे सारयां तै पूछणा चाहूं हूं मैं। अर फिर वो ए नेता पीछै आके, वो ए नेता पीछै आके पूरी वाहवाही लूट ज्या है। बख्शे नहीं गे भाई सरकार को, ऐसे कर देंगे, वैसे कर देंगे। कब करोगे भाई, कब करोगे? ये सही समय है फैसला करने का, यही समय है फैसला करने का। बार बार आप लोग राजीनामा कर लो। उड़ै जो टेंटां में बैठे हैं, वे दिल जान तै बैठे हैं। अरे कम से कम उनका तो मजाक मत उठाओ, उनका तो फायदा मत ठाओ। इन पर दुनिया राजनीति कर कर चली गई। जितने भी थारे बड़े बड़े नेता लिकड़ के आए हैं ना आज तक, वे किसानां पर राजनीति कर करके लिकड़ के आए हैं। अरे कम से कम तम तो किसानां के पुत्तर हो, किसानां के बाळक हो। इब तो सोशल मीडिया चाल रही, सब पढ़े लिखे हैं, सब नै सवाल जवाब करणे आवै हैं। इब भी अपने सिर पे या राजनीति का यो टोकरा लेकर क्यों घूमण लाग रहे हो? थारी हवा अपने आप आ जाएगी। अगर तुम इस आंदोलन को जीत जाते हो, जितवाते हो, थारी हवा और वाहवाही स्वर्ण अक्षरों में लिखी जाएगी। इतिहास तुम्हारे को याद रखेगा। जो लड़ाई किसानों की आज तक पूरी नहीं हुई, वह पूरी करवाने वाले योद्धा होगे तम। अपनी लड़ाई पे ध्यान क्यों नहीं दे रहे? जो तुम्हारा काम है उस पे ध्यान क्यों नहीं दे रहे? इस लक्ष्य तै क्यों हटण लाग रहे हो? इसका कारण क्या है? अरे पढ़े लिखे हो के भी मूर्ख क्यों बणन लाग रहे हो? दिखती आंख्यां आँख क्यों मीचण लाग रहे हो अपनी? समझो थोड़ा, समझने की कोशिश करो। आप लोग भी अपने राजनीति का शिकार होते जाण लाग रहे हो। हर रोज कोई ना कोई आप लोगों को गाली देता है। कोई भी भाजपा का मंत्री, एमएलए, विधायक, एमपी या भाजपा भी नेत्री आप लोगों को गाली दे देती है। आप लोग भाजो फिर उसका विरोध करण, फिर लागे थारै लाठी, फिर आवे थारा किसान नेता, वो करवा दे थारा राजीनामा, और जो आगला गाली देणिया वो मांग ले माफी। अरे कुछ तो षड्यंत्र होगा सारी बातां में, कहीं ऐसा काम तो नहीं कि जो गाली देने वाला है और जो हवा लेने वाला है, वे आपस में हाथ तो नहीं मिला रहे हैं? कदे वे हाथ मिला के आप लोगां की खामखा कमर तोड़वाते हों। अगर इस आंदोलन से विश्वास उठ गया, यह आंदोलन फेल हो गया, आने वाली पीढ़ियां गुलाम हो जाएंगी, को दोबारा से हिम्मत नहीं करेगा कोई आंदोलन करने की। खड़े खड़े पिटोगे सारे। आवाज उठाने का सबसे पहला काम होता है पत्रकार का। पत्रकार बिके हुए हैं, गोदी में बैठ रहे हैं। जो बड़े बड़े मीडिया पत्रकार है ना, वे तो बैठे इनकी गोदी में खेलन लाग रहे। हमारे को दिखाया जाता टीवी पे, डरा रहे हैं, तालिबानी आगे, तालिबानियां अफगानिस्तान में, अफगानिस्तान की माँ की आंख। क्या लेना देना भाई हमें अफगानिस्तान से? क्या लेना देना हमें पाकिस्तान से? वहां की राजनीति का आप लोग हमें पाठ पढ़ा रहे हो। अपने देश को संभाल लिया? अपना देश किस मुश्किल में, किस मुसीबत में है, उसको देख लिया आप लोगों ने? ओ घटिया किस्म के पत्रकारों, आप सबसे पूछना चाहता हूं मैं, आप अफगानिस्तान पहुंच जाते हो, आप लोग हमें डराते हो, आप लोग यहां दहशत का माहौल फैला रहे हो। कम से कम थोड़ी बहुत तो शर्म कर लो। या शर्म बिल्कुल आंखों से, सिर दिमाग से गायब हो गई है? आप लोगों का काम यह है, अपने ही देश की जनता को डराकर, धमकाकर गुमराह करे। वहां तालिबानी आ गए, यहां भी तालिबानी आ जाएंगे, यही जीवन रह गया। हमारी फौज इतनी मजबूत फौज है, जो हमारी सेना इतनी मजबूत है, हर रोज हमारे जवान शहीद होते हैं, वो ऐसे ऐसे कुत्ते के पिल्ले तालिबानियों को अपने देश में घुसने देंगे? आप लोगों की किसी सरकार प्रकार की जरूरत नहीं है हमारी फौज को तालिबानियों से लड़ने के लिए, समझे? पहले भी हमने लड़ाइयां जीती हैं हमारे जवानों के कारण, ना कि आपकी किसी सरकार के कारण। सरकार कोई भी हो, बीजेपी हो, कांग्रेस हो, कोई भी हो, युद्ध जीतती है ना जो, वो सेना जीतती है। आप लोग सिर्फ क्रेडिट लेने का काम करते हो। बकवास करें सुबह तै शाम तक, काम तो कोई है नहीं। हर रोज गरीब आदमियां नै मरवाण लाग रे, सिर पड़वाण लाग रे, अर सांझ नै कह दें राजीनामा हो गया, घंटे का राजीनामा हो गया। कौन सा राजीनामा हो गया भाई? अरे मूर्ख आदमियों, चाल को समझने की कोशिश करो। कहीं ऐसा तो नहीं हो रहा ये 2022 के चुनाव की तैयारी में आप लोगों के साथ खिलवाड़ कर रहे हों? और पीछे ये नेता पावे, बीजेपी तै टिकट लिए हांडियो, फिर झोले ठाए अपने, हिम्मत टूट जाएगी लोगों की, लोगों की आत्मा के साथ खिलवाड़ हो जाएगा। म्हारे बरग्यां नै गाल मिल्या करेंगी, मुंह दिखाण जोगे नहीं रहेंगे किते। न्यू कहा करेंगे, ये नेता पाक्या करते, हम तो सैं भी नहीं, नेता बनना भी नहीं और बनना भी नहीं चाहते। अफगानिस्तान की लड़ाई दिखा के, खाली तालिबानी दिखा के हमने डराया जा। वो ये करते, मैं कहूं तालिबानी आं तो म्हारा बाल पाड़ ल्यो, पाड़ लेंगे। यार कुछ भी, मतलब कति वाहियातपणे की बात। म्हारे जवानां नै चूड़ी पहर रखी है, म्हारे देश में वे बड़ जाएंगे। थारे बरगे कुतरू नेताओं की जरूरत नहीं है। और ये जो पत्रकार ये घटिया घटिया चीजें दिखावे हैं, आप लोगों को बता दूं, अरे घटिया किस्म की प्रजातियों, तुमने सिक्योरिटी तो चाहिए जवान, ऐसी तैसी करते हो तुम जाकर सरकार की गुलामी की। क्यों? शाम को खाने के लिए अच्छे पैसे, अच्छी घूस मिलती है, कुछ भी परोस के दिखा दें, कुछ भी। थोड़ी बहुत शर्म करो मेरे भाइयों, शर्म करो, सच्चाई के मुद्दा पै आओ। देश गरीबी से जूझ रहा है, देश में युवा गरीबी की तरफ कितने बढ़ रहे हैं, बेरोजगारी की तरफ कितने बढ़ रहे हैं। किसी के पास नौकरी नहीं, किसी के पास बिजनेस नहीं, स्कूलां का भट्ठा बैठ गया, काम धंध्या का भट्ठा बैठ गया। जमीनी स्तर पर हकीकत को पहचानो। मीडिया का काम होता है हकीकत से रूबरू कराना। हम छोटे छोटे थे जब टीवी में देख्या करते, आज प्रधानमंत्री साहब फलाने देश में गए, आज प्रधानमंत्री साहब उड़े का दौरा करेंगे, आज प्रधानमंत्री साहब ने यो काम करया। सवाल और जवाब करने की हिम्मत होती थी एक पत्रकार में। आज चमचागिरी करें, चमची मारे हैं। पहले पूछे, "नेताजी ऐसे सवाल पूछ ले, ठीक रहेगा?" घंटे के पत्रकार हो, लिख के दे देते हो। नेता आप लोगों को लिख के देता, ये बातें पूछना, इनसे अलग कुछ भी नहीं। नेता आप लोगों को बताता, आज तालिबान घुसा दो हिंदुस्तान के अंदर। बेशरम आदमी हो, थोड़ी बहुत तो शर्म कर लो, थोड़ी बहुत तो तुम्हारे अंदर भी देशभक्ति होनी चाहिए। या सारी की सारी देशभक्ति मर चुकी है। दैनिक भास्कर अखबार ने सच्चाई दिखाने की कोशिश की, उस पर रेड मरवा दी। और आप इतने मूर्ख आदमी हो, जो आपकी मेर लेता आप उसी को पागल कह देते हो, पागल घोषित कर देते हो। फिर दैनिक भास्कर जिसने इतना बड़ा कलेजा दिखाया, जिसका आप लोगों ने साथ देना चाहिए, बाकी सारे अखबारों का बाइकाट करना चाहिए जो सच्चाई नहीं दिखा रहे, जो सच्चाई नहीं दिखा रहे, बाइकाट करो उनका। ये टीवी चैनल आप लोग क्यों देखते हो, जो आप लोगों को झूठ परोस के देते हैं? आप लोग अपने लक्ष्य, अपने मुद्दे से भटक रहे हो। आप लोगों को अपनी रणनीति बदलनी पड़ेगी। आप लोगों की जो रणनीति, वो घिसी पिटी होगी है। आपकी जो रणनीति है, वो सरकार संभाल रही है। आपकी जो रणनीति थी, सरकार उसके साथ खिलवाड़ कर रही है। हाथ जोड़कर हरेक किसान नेताओं से मेरी विनती है भाई, अपने अंदर से 500-600 युवा, नए बच्चे निकालो, उन युवा बच्चों को बागडोर दो, जो आप लोगों की लड़ाई को आगे लेके जाए। अर एक 10 गामां में के एक मजबूत भाई लिकाड़ो। अर जब गोली लाठी चालण की बात आवे तो वे 500-600 माणस सब तै आगै हो, म्हारे बुजुर्ग पीछे हो। म्हारे बुजुर्गां ने लिख राखी के जिस टाइम उनका शरीर आराम करने लायक होता, उस टाइम पर आप लोग उनको लाठियां खवा रहे हो। ये आप लोगों की कमी है। अगर आंदोलन फेल होता तो ये आप लोगों की कमी है, क्योंकि नेताओं का तो काम होता है आंदोलन के साथ खिलवाड़ करना, कदे पास कदे फेल। लेकिन आप लोगों की बेइज्जती, अपने गाम में के मुंह दिखाओगे जाके? ये फर्जी आदमी तुमने जीण नहीं देंगे। आज बता देता हूं, आप लोगों पर फिर दाग लगेगा, गालियां देंगे, लांछन लावेंगे, ये थे रे वे आंदोलनकारी, करवा ले अपनी ईसी तीसी। ये काम होगा लास्ट में। आज बता देता हूं आप लोगों को, मेरी बात बुरी लागी, बेशक काटा मार दियो भाई, जै मेरी बात बढ़िया लागे, शेयर कर सको हो, शेयर कर सको हो आप सभी साथियों को। एक मेरा भाई है राठी, नाम है राठी। पहले तो भाई मैं थारा भाणजा हूं, तन्ने इतना ज्यादा बोलना नहीं चाहिए जितनी तू बकवास करण लाग रहा है। दूसरी बात, तू न्यू कहे है, उड़ै लाठी चल थी, तू कड़ै था? मेरे तै बता के ना चलती भाई लाठी। अक उड़ै लाठी चार्ज होगा ना, मैं थारी सरकार का आदमी? अक मेरे धोरै पहले ही फोन आ जा, छिकारा, उड़ै जाके पूरी हवा ली, आज लाठी चार्ज करांगे, पीछे आ जाइए। यो काम थारे नेता का होगा, मेरा नहीं सै। समझ गया? तेरा बाप सबसे पहले है ना, देख, तेरा बाप सबसे पहले चोट खा रहा है। ये आड़े तै आड़े ती हड्डी बाहर ले काढ़ रखी थी पूरी। तेरे बाप का ये फैसला था यो। आड़े जो सबसे पहला फैसला था ना, सिंघू बॉर्डर, जिसको आप लोग बोलते हो, वहां मैं था वो जिसने न्यू कही थी, बैरिकेटर तो तोड़ दिए थे, टूट गए थे। मन्ने न्यू कही थी, उड़ै जाके बैठ कर करोगे के ग्राउंड में? दिल्ली को चारों तरफ से घेरने का काम करो, जब सरकार पर दबाव बनेगा। वो तेरे बाप का फैसला था। बोलना सीख तमीज तै, समझा? थारे मेरा बाप ब्याह रख्या है। ज्यादा बकवास रही है, ज्यादा उल्टा सुल्टा मैं बोलना पसंद नहीं करता, लेकिन मेरा छो इस बात का उठे, थारे बरगे मूर्ख आदमियां के कारण या ऐसी तैसी हो रही। थारे बरगे मूर्ख कारण ये रोज लाठी लागे। किसकी हिम्मत है? 60-65 हजार टोटल प्रशासन है हरियाणा की, 90 विधायक हैं, 10 एमपी हैं, 100 आदमी नाक पे नचा रहे हैं सब। क्या है ना, अपनी आंगली के डंडे पे नचा रहे हैं। और तम वे मूर्ख हो जो नाचण पे मजबूर कर रहे हो। के ताकत उनकी? 2 करोड़ 65 लाख हरियाणा की जनता है, जनसंख्या। जी ने काट लेंगे, पिलपिला कर देंगे तेरे सीएम ने, तेरे इनने, एमपी एमएलए ने, अपनी औकात पा गए थे जय दिखाण पे। लेकिन थारा बेरा ना कद तक थारा माथा खुलेगा, कद थारी एकता जागेगी, कद तम ये राजनेताओं के चुगल तै बाहर लिकड़ोगे। जो सच्चाई कह दे वो तमने भूंडा लागे, जो तमने काम की बात बता दे वो तमने गंदा लागे। इसी कारण तो आज हम लोग आड़े ई बैक फुट पै आ गए हां। अरे मूर्ख आदमी, अन्न तो तू भी खाता होगा, तेरे अंदर भी तो दिमाग होगा। या लड़ाई किस लेवल पर चल रही है, लड़ाई किस लेवल की है? अगर इस लड़ाई में हम हार गए, घीटुआ दबा देगी सरकार सबका। सरकार पूर्ण बहुमत से आ रही है सेंटर में, जाती थारी कांच न काटण लाग रही, किसी की सुनती हो बता दो, एक सिंगल आदमी की भी सुनती हो? क्यों आंगे में फपाण लाग रही सरकार? विपक्ष इतना मूर्ख और इतना पागल, विपक्ष ने किसी चीज तै कोई मतलब नहीं। विपक्ष तो ये गिणवाणे में लाग रहा है, सरकार ने यो काम करया, बहुत ही गलत करया। और सरकार या गिणवाण में लाग रही है, हम कांग्रेस को जड़ तै खत्म कर देंगे। इनकी लड़ाई आपस की, काम धंधे गए मां गडवान, किसे ने मतलब नहीं। देश कौन से खड्डे में पड़न लाग रहा है, देश में कितनी गरीबी आ रही, किसी को कोई मतलब नहीं। सरकार के जो पत्रकार हैं, वे न्यू दिखावें, आज मोदी जी ने तूफानी दौरा करया, आज मोदी जी ने ये घोषणा कर दी, ये काम रह गए, इससे न्यारे काम नहीं। मुद्दा की को बात नहीं करता। किसान मरो, मरता रहो भाई, आज तक मरता आया है। नेता कहे हैं छिकारा नहीं। जवान मरो, मरते रहो भाई, ये तो आज तक मरते आए हैं, इनका तो काम है मरण का, छिकारा नहीं। नेता कहे हैं ये बातें। जो जवान बॉर्डर पर शहीद होता है, वो किसान के परिवार से आता है। भारत देश का टोक्यो ओलंपिक में जिसने झंडा ऊंचा किया है, जिन बच्चों ने, सारे सारे किसान पुत्र हैं। और उन्हीं किसान पुत्रों को बॉर्डर पे बैठने पे गाली मिलती है। जिनको ताली मिलती है ना पूरे विश्व में, उन्हीं को गाली मिलती है यहाँ आप लोगों की वजह से, क्योंकि आप लोगों के अंदर एकता नहीं है। आप लोग अपने भाईचारे से कटते हो, आप लोग अपने भाईचारे पे विश्वास नहीं करते। थारे भीतर को सच्चाई बात कह, तम उसकी टांग खींच के उन्हें गेरना चाहो, उन्हें ऊपर नहीं जाण देते। या थारी कमी है। मुर्दे हो लिए हो तम, मंजीत मलिक भाई, सच्चाई है ये। मुर्दे हो चुके हैं सब के सब। कोई हकीकत कह, उन्हें कांग्रेसी घोषित कर दे हैं। छोटा मैसेज आप लोगों को पहुंचाना था, ध्यान से समझने की कोशिश करें। 4000 साथी लाइव यो ड्रामा देखण लाग रहे हो। जै तमने पसंद लागे, बढ़िया लागे, शेयर करके इसने आगे पहुंचा सको। नीचे शेयर का बटन होगा, वीडियो खत्म होने के बाद शेयर नहीं होण पावैगी। उन्हें दबाते सोळे हाथ ने लिख्या पाओगा शेयर टू ग्रुप। 10-10, 20-20 ग्रुपां में जै इन्हें शेयर करके पहुंचाओगे ना, 10-10 शेयर भी करोगे, 40,000 आदमियां धोरै डायरेक्ट पहुंच जाएगी। हम थारी सोशल मीडिया, हम थारी ताकत, हम थारे भाई, हाँ, हम भाई भाई के काम आओगे और कोई काम नहीं आओगा। ये सब अपने फायदे आले हैं, फायदा दे के नेता तो लिकड़ जाया करें। बाकी थारी समझ, परमात्मा तमने शुद्ध बुद्धि दे, हो सके भाई थारी सोच सही हो, बाकी हम जो बात कह रहे वा सच्चाई है, लास्ट में वा ए सच्चाई रहेगी। स्वामी जसमेर जी जुड़े हुए हैं, धन्यवाद आपका भी जसमेर जी, साधुवाद आपको। बाकी भाई थारी मर्जी, बस या बात पहुंचानी थी। शेयर करो मत करो वो भी थारा काम। सच्चाई कुछ भी दिखाने की कोशिश कर लिया, तुम लोगां ने भूंडी लाग गए। धन्यवाद आप सभी का। उम्मीद करता हूं भाई मेरे भाइयां का कुछ बात समझ में आई होगी। राम राम, जय हिंद, जय जवान, जय किसान।